आराम में खाइए रे। तू कौन होता है पूछने वाला? अरे, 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 थोड़ी देर अपने मुकद्दर से बात तो कर, तू जा, मेरे जा। मोर देखा नहीं भाई, मोर गुदा राख दे, मोर। बुआ, काबर बकेस? ओ, रस्सी से कौन डर्राथे वो, हैं? रस्सी की ज्यादा, मेरा हाथ में बहुत धुन लगे। ए, भूत वाला पिक्चर देखत हे तो डर्रा गे बुआ। अबे भूत प्रेत के एती देखा तो बस ओती सोझा लगे, अउ एती पट ले सांप गिर गे कि मैं तर्रा गे मन। वो डर में देखा तो बाहुबली, बाहुबली। सच में बहुत पानी है ना। गुड मॉर्निंग, जय जोहार संगवारी हो, welcome back to my channel। अउ अभी मैं अउ अमन भैया आए हन शिवरी नारायण। ये तुलसीदास जी है और ये राम जी है, शबरी माता बेल खिला रही है, है ना? चलो, चलो। शिवरी नारायण मा ये लो। घूमे बर। जय श्री राम। ऐसे झुक के जाना होता था, देखो, अलग ही तरह से बना है। जय भगवान। इसको पुताई नहीं किए रहते तो शायद ये देखो, ये पहले से जो बना हुआ है आकृति। क्या बना हुआ है सोना? आकृति। क्या? आकृति। गुड। राजा महाराजा टाइप फील हो रहा है, बहुत अच्छा लग रहा है। चलो ना यार। हमन आ गे हन भगवान शिवरी नारायण के जगह म, और अंदर हम लोगों के अलाउ नहीं है, तो आप मन ला यहीं से दर्शन करा रहे हैं। आधा ईंट से बना है और आधा वो पत्थर से बना है, ऐसा इसमें लिखा है, है ना? ये देखो, ये कितना पुराना है। तो ये जो मंदिर है, ये शबरी माता के मंदिर है, जहाँ शबरी माता हा राम भगवान ला बेर खिलाए रहिस, वहाँ ओखर इंतजार करत रहिस, तो ये वो मंदिर है। और बहुत ही अच्छा है। देखो, ये ईंट से बने, यहाँ इतना ठंडा है ना, ठंडा वातावरण, मतलब इतना ज़्यादा गर्मी है, पर यहाँ पे बहुत ठंडा और शांति लग रहा है। भैया, यहाँ पे फोटो अच्छी आ रही है। जय श्री राम। अउ ये हे वो आश्रम, जहाँ पे बहुत सारा ऋषि मुनि, आचार्य मन रथे। यहाँ पे एक बड़ा से गौठान भी है, अउ यहाँ पे वो जो राम सेतु के पत्थर है ना, तौरे वाला, वो भी है। चलो, मैं आप मन ला दिखाता हूँ। अउ ये हे मोर ख्याल से रामनवमी में ये रथ और ये झांकी बनाए होही और वोला रख दे हे यहाँ पे। जो देखो कतका प्यारा है, राम भगवान बेर खात हे, लक्ष्मण भगवान खड़े हे और सबरी माता बेर खिलात हे, है ना, बहुत प्यारा। ये जो बर के जो ओकर पत्ता वाला देखो आप मन हा, ये हा ऐसे उल्टा आकार के, दोना के शेप के। तो हमन शिवरीनारायण ले निकल गे हन अउ अभी हमन जावत हन तुरतरिया। तुरतरिया। तुरतुरिया। तुरतुरिया। तो अभी हमन शिवरीनारायण ले निकल गे हन, हमन कुछ थोड़ा बहुत खा ले हन अउ अभी हमन जावत हन तुरतुरिया, जहाँ पे वाल्मीकि जी के आश्रम हे। या। अउ राम भगवान अउ सीता मैया वहाँ गे रहिस अउ बोले जाथे कि यहाँ पे लव कुश के जन्म भी होए रहिस। त चलो चलते वहाँ। पूछ लो किसी से रास्ता। वो देखो ऊपर में भी है, तुम्हारा फोन खींच के ले। मंदिर रहती है। ऊपर देखो। अरे राम जी। अरे भैया, मेरा फोन बचा के रखना। वो ले जाएंगे, छीन के मार देंगे। अब जो होगा सो होगा। नहीं, नहीं, नहीं। अरे, अरे, कैसे कोई बंदर नहीं है स्वर्णा, लंगूर है। तो पहुंच गए संगवारी हो हमन लोकेशन में। और अभी सबसे पहले चलथन माता काली के मंदिर जो ऊपर पहाड़ी में, और मोर ख्याल से 200 सीढ़ी है करके बतात रहिस। तो अभी हमन जावत हन ऊपर, सीढ़ी चढ़बो। यहाँ 200 समथिंग कुछ सीढ़ी है और ऊपर में माता रानी के मंदिर है। मेरा हाथ आ गया। तो हाँ? कुछ नहीं, मेरा हाथ आ गया था। तो ऊपर में माता रानी के मंदिर है, तो चलो चलते हैं। जय माता दी। चलो, चढ़ो, चढ़ो। ऐसे स्पीड रैंपिंग करती होगी ना? हाँ, पर मेरे चप्पल ना क्या हो रहा है, मुझे काट रहे हैं। तो निकाल। पहुंच गए मंदिर। हालत खराब हो गई। हमर मन के पानी ला हमन एक झन मन ला जरूरत पड़िस तो दे देन। अब हमन ला पानी चाहिए। भगवान जाने कहाँ से आएगा। ये हे काली माता के मंदिर जो ऊपर पहाड़ में है। और ये हाँ, वही पूछ लेना कि कुटिया के बारे में बताते हैं, लव कुश के जन्म के बारे में, तो कौन सी जगह? वो यही जगह है। और ऐसा बताते हैं कि वो कुटिया यही है कहीं पर। और वो गुफा में क्या है, वो भी पूछना। भैया, ये लव कुश के जन्म के बारे में बताते तो इही मेर होही। नीचे, नीचे जाइए, नीचे, नीचे, नीचे। वाल्मीकि है, वाल्मीकि, वाल्मीकि। बीच है, बीच में है, वाल्मीकि। ये छापरी का समाय ना। हाँ, वाल्मीकि है, लव कुश के जन्म है। हाँ, ए सीता माता मन एकर पास अंदर में वो मन और यहाँ पे भी आ रही है। हाँ, सीता मन यहाँ भी से। ओकर पति जैसे राम भगवान ला धनुष खींचे ना ठीक रहे, वाल्मीकि वहाँ नीचे है भाई। अच्छा, नीचे में। हाँ। और गुफा में का है? वो गुफा में माता है। वहाँ माता है, अच्छा, शेर के ऊपर जब माता अपन बुलाए तब शेर घूम गए। अच्छा। हाँ। और जाता जाना है नीचे वाल्मीकि वो मंदिर, बैला मुंह मुड़ कर है। वहाँ गौमुख है। वो नीचे में पहाड़ है। हाँ, हाँ, नीचे। रोड के ऊपर। ठीक है, धन्यवाद। नहीं, अच्छे हम सब यहाँ नहीं है, यहाँ पे भी थी, पर जन्म वहाँ वाल्मीकि आश्रम में है। एक झन भैया गुड़ाखू घिसत घिसत का बोलत रहिस, समझ नहीं आता। सोचो तुम्हारा वीडियो बना रहा हूँ और तुम गिर जाओ उसमें। कैसे गंदी गंदी बात करते हो? देखो, तुम आ रही हो। अरे, आओ। मैं एकर सेती चप्पल उतार देहों, काबर मोर पैर ला काट दे चप्पल हा। एकर कारण मैं हा नंगे पाँव चलत। चलो। भैया, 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 अरे क्या कर रहे हो? धीरे, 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 मैं नंगे पाँव, अरे यार। चलो। गिर जाऊंगी मैं। कैसा लग रहा है अभी? आपको दूं क्या धक्का? आई, आई, या। अगर अभी गिर जाती, मेरा बेइज्जती हो जाती मेरी। कैसे बेइज्जती हो जाती? कैसे नहीं होती? अउ यहाँ पे देखो भैया के मस्ती। यहाँ पे हमन अतका ज़्यादा थक गे रहेन, अउ मैं नंगे पाँव रहेंव, अउ भैया ताकि हमन जल्दी नीचे उतरन अउ एनर्जी लो मत हो करके, देखो कैसे ऐसे मस्ती करत करत पूरा ले गे हे अउ अतका जल्दी जल्दी दौड़ात ले गे हे, बताओ। मत नहीं बचाना, गिर जाऊंगी मैं। ए दादा। एडवेंचरस। तो फाइनली हमन आ गे हन महर्षि वाल्मीकि जी के आश्रम म। अब ये देखो, आप मन देख सकथो कतका अच्छा तपोभूमि हे वाल्मीकि जी के। देखो। ये हाथ पैर धोने के लिए होगा शायद, है ना? कुआं टाइप का बना है। कुंड टाइप से है ये, ऊपर से आवत है जल है। पर एक चीज बोलूँ, ऐसे गंदगी नहीं मचाना चाहिए ना। ये देखो, इधर साबुन रखे हैं, इधर साबुन रखे हैं। हाँ, काम हुआ, छोड़े, चल दिए। ऐसे नहीं करना चाहिए, कोई चीज सही सलामत भी रखना चाहिए। तो हमन आ गेन वापस घर, अउ मोला थोड़ा तबीयत ठीक नहीं लगत रहिस, त मम्मी दवाई पिलात रहिस, अउ वो एकदम अजीब सा स्वाद हे। तो देखो मम्मी अउ भैया मन मोला कैसे जबरदस्ती पिलाए हे भैया। लो वीडियो बनाओ आंटी, वीडियो बनाओ तो। मैं दिख रहा हूँ कि नहीं? मैं दिख रहा हूँ क्या? मैं दिख रहा हूँ क्या? अरे मैं वीडियो में आने के लिए कह रहा हूँ यार। चलो चलो ना, चलो चलो, फट खत्म कर दो। क्या करी? आखिरी का बाकी है, थोड़ा सा बाकी है, बाकी है, बाकी है। अब मैं भी पढ़ने के ब्लॉग में आऊंगा यार। तो आ गेन संगवारी हो हमन घर। रात में लेट हो गे रहिस हमन ला आत आत, त फिर रात में मैं एंडिंग नहीं ले रही हूँ, अउ दवाई खा करके बस सो गे रहे हूँ। थकान भी हो गे रहिस बहुत ज़्यादा। त आज सुबह मैं ये वीडियो के एंडिंग लेवत हूँ। अउ मोर तो फर्स्ट एक्सपीरियंस रहिस शिवरी नारायण अउ तुरतुरिया, दोनों जगह मैं पहली बार गे रहे हूँ। मतलब बहुत अच्छा लगिस कुल मिला करके। अउ बहुत अच्छा अच्छा जगह है, एकदम शांतिपूर्वक, एकदम मतलब मोला तो बहुत, वैसे भी मोला बहुत अच्छा लगथे हमर जो संस्कृति है या कल्चर से रिलेटेड है, वो जगह में जा करके वो बारे में जानना मोला बहुत अच्छा लगथे। बहुत बचपन से बहुत ज़्यादा इंटरेस्ट है, त बहुत अच्छा लगिस मोला वो दोनों जगह जा करके। अउ उम्मीद है आप मन ला ये ब्लॉग अच्छा लगे होही। कई झन तो जा भी चुके होही शिवरी नारायण और तुरतुरिया, पर जेन मन नहीं गे हे ओखर मन के लिए अच्छा जगह है, आप मन जा सकते हो, घूम सकते हो अपन परिवार के साथ में। अउ बिल्कुल जाना चाहिए, हमर संस्कृति के बारे में हमन ला जानना चाहिए। त उम्मीद है आप मन ला ये ब्लॉग अच्छा लगे होही, अउ अगर अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, अउ मोर यूट्यूब चैनल स्वर्णा दिवाकर ऑफिशियल ला सब्सक्राइब जरूर कर दूहू, भुलाहू बिल्कुल नहीं। अउ फिर मिलथन बहुत जल्दी नवा ब्लॉग के साथ। त तब तक के अपन ध्यान रखो, खुश रहो। अउ अभी मोर जब मैं ब्लॉग डालहूँ थोड़ा थोड़ा लेट होही, काबर मोर एग्जाम के टाइम चलत हे, मोला अभी पढ़ना भी है, त एकर सेती उतका जल्दी मैं नहीं डाल पाऊँ, पर एग्जाम के बाद मैं कोशिश करूँ कि जल्दी जल्दी डालूँ, पर एग्जाम के बाद मैं हा डालूँ अच्छा से। तब तक के लिए अपन ध्यान रखो, खुश रहो और ये वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो, मोर यूट्यूब चैनल ला, वीडियो ला शेयर कर दो। जय जोहार।